ଠାକୁର ପୂଜା ସରିଲାଣି ଯାଉଛି ଏବେ ଛୁଆଙ୍କୁ ପିଠା ତରକାରୀ ବରା ତାକୁ ଖାଇବି ଛୁଆ ଖାଇକି ଟ୍ୟୁସନ୍ ପଳେଇଲେ ଦେଖାଉଛି ଛୁଆ ଖାଇସାର ଛାଡ଼ିକି ଯାଇଛନ୍ତି ଛୁଆ ଖାଇଦେବି ରୋଷେଇବାସ ଯାହା କରିବି ଆଉ ଖାଇସାରିକି ରୋଷେଇ କ'ଣ ଛୁଇଁ ଅଛି ଛୁଇଁ କରିବି କଲରା ଆଳୁ ଅଛି ପିତା ଶାଗ ଅଛି ସବୁ ଅଛି ପରିବେଶ ଦେଖିବା କ'ଣ କରୁଛି ଆଉ ଗାଈ ମାରିଥିଲା ଏଠି ପୁରା ଦରଜ ହେଇଛି ଯେ କହିବା କଥା ନାହିଁ ଆମ ଟିକି ଝିଅ କେମିତି ଖେଳୁଛି ଆଉ ଖେଳୁଛି କହିଲା ମୋ ଭିଡ଼ିଓ କରୁନ ମା ମୋ ଭିଡ଼ିଓ କରିବି ଭିଡ଼ିଓ ତୋର ହଉ ତୁ କ'ଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର କହିଲୁ କହୁନ ହେଇଛ କରୁଛି ବା ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର ଆଉ ଥରେ କରିଲୁ ଆଉ ଥରେ କରିଲୁ ତ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର ଲାଇକ୍ କର ସେୟାର କର କମେଣ୍ଟ କର ମୋ ମାଆକୁ ମୋ ମା ଭିଡ଼ିଓ ଭଲରେ ଚାଲୁ ଯାହା କହିଲେ ସେ କହିଦବ ଦେଖ ସାଙ୍ଗମାନେ ଆମ ବିଲେଇର ମା ଆଇଛି ପରି ଜନ୍ମ ବର୍ଷା ଅଛି ବୋଧେ ଖାଇବୁନୁ ହଁ ପରି ଖାଇବୁନୁ କାଇଁ ଆସୁନୁ ଆମ ଘରକୁ ଆଉ କାଇଁ ଆସୁନୁ ଲୋ ପରି ଆସିବୁନୁ କ୍ଷୀର ଆଉ ନାହିଁ ଲୋ ପରି ଖା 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 କୁରୁକୁରା ଖାଉଛୁ ହଉ ହଉ ଖା ଖା ଭଲ କାଇଁ ଆସୁନୁ କାଇଁ ଆସୁନୁ ଯାଉ ତା ଛୁଆ ପାଖକୁ ଯାଉ କୁରୁକୁରା ଖାଉଛୁ ପରି ତା ଛୁଆ ମା ଛୁଆ ଇଏ ଲାଗେ ନା କାମୁଡ଼ି ଦେବ ଦେଖିଆ ପରି ଆଲୋ ଛୁଆ ଭଲ ତୋର ଯାଉ ନେ ଆମର ଏଠିକା ସେପଟକୁ ଯା ଏସି ପବନ ସେଠି ବାହୁଛି କରୁଛି ବା ହେଇଛି ଦେଖୁନୁ ଭିଡ଼ିଓ କରୁଛି କି ନ କରୁଛି ଦେଖେ ଯା ମାସ ସେଠି ଯା ଦେଖ ମାସ ଦେଖେ ସେଠି ଯା ବାଡ଼େଇବୁ ଛେଚି ଦେଇଯିବି ଧରି ପାଇପ୍ରେ ଧରିକି ଜାଣିଛଟି ଭଜା ବସେଇଛି ନମସ୍କାର ସାଙ୍ଗମାନେ ଠାକୁର ଘର ପୂଜା ପୂଜି ସରିଲାଣି ଏବେ ଏତେବେଳକୁ ଆସିକି 8:30 ହେଲାଣି ବିରିୟାନୀ ଯେଉଁ କାଲି କରିଥିଲେ ଆପଣ ତ ଦେଖିଦେବେ ବିରିୟାନୀ ସେଇଠି ଥିଲା ଛୁଆ ସମସ୍ତେ ଆମେ ଖାଇସାରିଲୁ ଟିକେ ଆଉ ତ ଛୁଆଙ୍କର ଛୁଟି ଅଛି ଟ୍ୟୁସନ୍ ସୋମବାର ଅଛି କିନ୍ତୁ ଛୁଟି ଅଛି ଗରମ ହେଉଛି ମେଘୁଆ ପାଗ କିନ୍ତୁ ଗରମ ହେଉଛି ପ୍ରବଳ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଉଛି ଛୁଇଁ ଆଳୁ ଭଜା ବସେଇବି ଡାଲି ବସେଇଛି ଭାତ ବସେଇଛି ଛୁଇଁ ଆଳୁ ଭଜାଟା କରି ବର୍ଷାଟି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଉଛି ସାଙ୍ଗମାନେ ଆଳୁ ଭର୍ତ୍ତା କରି ରଖିଦେଇଛି ଡାଲି କରିଦେଇଛି ଛୁଇଁ ଆଳୁ ଭଜା ବସେଇଛି
आसी 10टा बजे ना ये पखाड़ नथला तो एक दिन खाती भूसी मिसरी खाई जाती खाली आज कहले मुझे कौन खाई बोली भात बसई देली आलू तो डाली पकई आलू चोटा आंब दही टिके नाला कालीर घी पकई भात देदेली से मुठे ना खाई गला आसवे आसवे एमती मिसाई बस छुआ पढ़ेबी खेलुन छुट्टी अच्छे खेल खेल पढ़ेबी सामान तो शोक उठी जाए 4:30 5टा हो बासन देखने पड़े कौन 5टा तो बजे ना देखन बासन माजी भात 2टा बसई पाइबनी ना भात 2टा बसई चाह पाब बंधाकोबी अच्छी भी तरकारी करी कौन कच्चा देख रुटी कल करी ना नहीं अच्छे बंधाकोबी सांगे आपण सांगे आपण आड़े गुड़गुड़िया हो कि नहीं कहे कमेंट करके मत इे प्रबल जोर हो देख मुझे रोसे करी गाधे जहाँ करदे जी सियाड़े तथापि देखो खर्चा बहुत अच्छे 6टा पर है 7टा पर करदे जी नाइट गाधे कथी गाधे बस भात है बंधाकोबी तरकारी करदी कहे पचार फोन कर खाइबे कि कौन कर भाई पूरा गाधे सारे ठंडा होगला पूरा देखे ठंडा होगला बंधाकोबी तरकारी करदेवी आंब फंब अच्छे कौन तरकारी पत्र कले कहे कमेंट कर देखो कसुचे कस्तूरी मेथी गरम मसला सब मसला गुंड पकई दे खाली गरम मसलाटा पकईनी पशेगा पोछा बासन था मैं गधा करी छुआ पुणी खाई पकईनी बासन बसई दे बासनटा थोड़ी से तरकारी हो सारे करें खाली करदेवी माजिदेवी गला सामान देखते ये बंधाकोबी करी हाँ कौन साग मैंने पानी देदेली ए कषे कषिकी जाऊे सातटा पर रोषे सरदेवी तापर जहाँ कर कि गर्जन वर्षन शुभुता कहीं हूँ कई ना सीढ़े गोटे क्या छुआ कांदुची से छुआ ततलाटा गुड़ा पकड़े छुआटा जो कांदुची से बल्बटा फ्यूज हो बही नहीं आसे खाई जाने हो भगवान आत्मा पशिगला खोज कर खाई पकई अधा अधा खाई खुआईदे खाइब बड़ सान पचे हाथ में खाइब बड़ भात दे अधा अधा खाई छाड़ी देखो भात फोपाड़े भल लगे जमी से भात फोपाड़ आलू भात डाली भात दे नड़ी छाड़ी गला
दे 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 सागवान तो टाइम होगला 6टा पाखापाखि केतबेले उठी बासन कुसन मजा था पानी रखा खरा गछ दुटा था ताकू पोतिली बाहर मुंडटा गुंडेली जाऊे सन्ध्या देवी रात सन्ध्या देवी छुआ खेलिया जाइए खाई पी खेलिया जाइए टोटा शोक उठे खेलिया सान पु खाई बड़ पु खाऊ देखा केमी दूसरी पाक दूसरी क्या रहा शोचु हाँ शोचु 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 जिते तो पचार हेते तो ना भल आज क्या गाईटे खाऊ सन्ध्या आसे आमर गाई आज कहीं आसी ना गाई बाछुरी माछ दुटा आसी ना सन्ध्या खाई पी तोराणी हे थुआई बईका खाइबे सका खाइबे घरे भी अच्छी आसना सांज दे गादी घंट बाज शुभुच आप संज देवी खाई सारा मन पड़ा भिड कर चाटा आनी टे नाक अच्छी छुआ खाई बुट आलू तरकारी करी पराटा कि बाड़िया बाड़ी होउछन्ति ना खाली माड़ दरकार आउ किछि नाही दी जन जाक अना केमती होउछन्ति अना देखो हिमांशु तो जगह को जासो जा तू जगह बसाओ नाटक करछ ना ना केमती बाड़िया बाड़ी दी जन जाक सदा बेले हेले के ताक दउनु तकिया महेशा खाई तो सारे 11:30 रात मैं तो इच्छा है खाया चाट टे खाईदेली कमी तरकारी पत्र कले अमेड़ कर रोषे रखुची शुभरात्रि जय जगन्नाथ।